जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशनल चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। इदी ती मुन्द नाम ओन्टा वीडियो ईरकत, तो लगे नाम इदी ती आगे बिड़दो बक यानी उल्टा शब्द नू और एरदत, बचदत और बुझरआ गे कोशिश नन्दत। इतरा ओन तरा लिखचका रई तिस्सा, अदिगही इसन हनी बिड़दो बक मनो एम्बा। इदिन फिर इतरा और बगल नू लिखचका रई खट्टा मिट्ठा, इतरा हिन्दी नू लिखचका रई और ओन तरा नम्है कुँड़ुख़ नू लिखचका रई। तो लगे एन इदिन ओरे नन्दन और बचदन। तिस्सा, तिस्सा गही मनी एम्बा, ईखका, ईखका गही मनी कुन्ना, अस्ते, अस्ते गही मनी जोड़, तीरना, कुड़ना, लुदु, बड़ियार, लेड़पोया, सौंगिया, महरंग, सस्ता, तरकुटी, मझी नू, ऊखा, बिल्ली, मोखारो, पंडरू, चलाक, बोका, चिरंगा, मोट, मोट, दीरी, चाँड़े, मूंद, खोखा, पैरी, पुतबीरी, खेंदना जोगे, बीछना जोगे, बैमान, ईखका, केच्चका, उज्जना, तिया, मइय्याँ, तीन्ना, डेब्बा, चोखा, थोबड़े, मन्ना, मलमन्ना, कोहाँ, सन्नी, पंजका, खेना, मिस्सी, चिऊ, चीखना, अखना, निंदका, खलिया, मुरुख खेना, गुलगुल पंजका। तो इदिन एन अक्कुन बचचकन नम्है ईद कुँड़ुख़ नू रहचा। इदी ही बगल नू इसन दहिना साइड चिच्चका रई का खट्टा, मिट्ठा, बासी, ताजा, धीमा, तेजी। तो नीम इतरा पढ़के ले होके, टूड़के ले होके कुछ, और उसके बाद मल समझ नू बरओ होले इतरा हिन्दी नू भी ओन तरा चिच्चका रई, अदिन एरके बुझुरके ले होके। और ई वीडियो एंग्है सन्नी सुना वीडियो रई, दव लग्गो होले सब्सक्राइब अरा लाइक ननके चिके। इन्दम बअर के एंग्है कत्थन मुंजदन। दव उल्ला होरमा कुँड़ुख़ारिन।